आया ख़ुसूसियत बाबू जी ॻाल्हि अॼु बि वीडियो मौजूदु आहिनि करे बुज़ुर्ग रोए घणो थियो। ईअं कचहरी लॻी पई, बुज़ुर्ग मुरीदनि ॾे आयो हो, जेके आदाब मुर्शिद जा आहिनि त मथे जॻह ते विहाए मुरीद हेठि वेहंदा आहिनि। हेठि वेठा हा ॻाल्हियूं कंदे उनखां पुछा कयूं। मुख़्तलिफ़ रिवायत घणी मशहूरु ॻाल्हि आहे त उहो ॻोठ जो हुन शख़्स खां पुछा की केरु आहे, चई साईं मां मङण हार आहियां। बुज़ुर्ग ख़ामोश थी वियो। वरी ॻाल्हाईंदे पुछा कयूं, पुट तूं केरु आहे, चई साईं मां मङण हार आहियां। तव्हांजो पाण गॾु खट ते विहारियोसि, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे पाण पिरांदीदा आहियो। बुज़ुर्ग उनखे मथे खां विहारे मुरीद ॻोठारनि। मुरीद जो हिकु इश्क हूंदो आहे, उहो चईंदो आहे मुर्शिद मुंहिंजो सभ खां मथी जॻह ते हुजे। उनखां ॻाल्हि बर्दाश्त न थी। उन अर्ज़ु कयो साईं असां हिनखे सुञाणूं, जे पीउ खे बि सुञाणूं, मीरासी आहे ॻोठ जो, अवां हिनखे एतिरी इज़त ॾिनी आहे, पाण पेरांदीदा वेठा हो। बुज़ुर्ग फरमाए ख़ामोश रोई करे पुट सच ॿुधाए केरु आहे। चई साईं मीरासी आहे। चए न, तुंहिंजे जिस्म मां मूंखे मां फातिमत ज़हरा जे खीर जी थंड जी ख़ुशबू अचे थी, तूं केरु आहे। रोई करे चई साईं मां आहियां मीरासी। पाड़े में सैयद बादशाहनि अहल बैतनि जो घर हो, मुंहिंजी अम्मा विसाल थी वई हुई, गुरबत जो वक़्तु हो, मूंखे अहल बैत अम्मा खीर पीआरियो हुई। हाणे हुन बुज़ुर्ग जी अहल बैत सां मोहबत आहे त कीअं ईअं हज़ारनि माण्हुनि मां उनखे सुञाणप आहे त महबूब जी घराणे सां वास्तो रखंदड़। मुंहिंजा मिठा कई बुज़ुर्ग जूं ॻाल्हियूं आहिनि, कई बुज़ुर्ग जो इश्क महबूब जे में हर वक़्तु हाज़िरी रखण वारो हुयो। मुंहिंजा मुर्शिद करीम बि फरमाईंदा आहिनि, पीर सोबत अहिड़ी शइ आहे, अवां वेठा हो न, इहे सोबत नेकनि जी जारी हुजे त छा था सम्झो। हितां उथंदव कंहिं बि कचहरी में हूंदव, जेकॾहिं रोज़ानो अहिड़ियूं महफ़िलूं नसीब थींदियूं त नौजवाननि जी ज़बान ते ॿियो को नारो न हूंदो, महबूब जो दुरूद सलाम। ॿी का कचहरी न हूंदी, हुज़ूर जे ज़िक्र जी कचहरी हूंदी। सोबत असर कंदे आहे। मुंहिंजा मिठा बद सां सोबत कंदासीं, मुंहिंजे महबूब जो बि फरमान आहे। बद जी सोबत ईअं आहे, जेतिरी देरि वेहंदो माण्हू न, भठो हुजे वेहंदासीं त मुंहुं कारो थींदो, कपिड़ा कारा थींदा, उथंदासीं त बि खऊं खऊं करे उथंदासीं। नेक जी सोबत मदीना नबी ने फरमायो ईअं आहे, चाहे अतुर वांग जे दुकान ते माण्हू वठे, का शइ वठे बि न, जेतिरी देरि हूंदो मुफ़्त में ख़ुशबू ईंदी, वरी निकिरी वेंदो बि न, निकिरी वेंदो दुकान तां, उहो बि कपिड़नि में उहा ख़ुशबू बाक़ी रहंदी। उनजे करे